बिहार में कुछ कर कोनो उपाय हो। सुनो नीतीश जी बिहार में कुछ कर कोनो उपाय हो। बंशीधर के गोली सटाई के करे अत्याचार हो। बंशीधर के गोली सटाई के करे अत्याचार हो। सुनो नीतीश जी बिहार में कुछ कर कोनो उपाय हो। सुनो नीतीश जी बिहार में कुछ कर कोनो उपाय हो। बंशीधर के गोली सटाई के करे अत्याचार हो। बंशीधर के गोली सटाई के करे अत्याचार हो। ललिया बंशीधर के गोली सटाई के करे अत्याचार हो। मामला कोई ने रहल हो भैया पहिले से सेठ में बुलाई के ले गेलै नहरी के खेत में। नहरी के खेत में हो मामला कोई ने रहल हो भैया पहिले से सेठ में बुलाई के ले गेलै नहरी के खेत में। पूरा बिहार में बंशीधर के प्रचार हो। पूरा बिहार में बंशीधर के प्रचार हो। बंशीधर के गोली सटाई के करे अत्याचार हो। बंशीधर के गोली सटाई के करे अत्याचार हो। ललिया बंशीधर के गोली सटाई के करे अत्याचार हो। राइटर सुमन एचबी लिखने छोई सच घटना कहाँ में न करे हो। पुलिस थाना भैया राइटर सुमन एचबी लिखने छोई सच घटना कहाँ में न करे हो। पुलिस थाना बंशीधर के बतिया सुनी के छूटे जिला तार हो। बंशीधर के बतिया सुनी के छूटे जिला तार हो। बंशीधर के गोली सटाई के करे अत्याचार हो। बंशीधर के गोली सटाई के करे अत्याचार हो। रिकॉर्डिंग बाय सुमन सरगम एचडी एपीएस रिकॉर्डिंग स्टूडियो रेशना बाजार मधेपुरा। नन के भी जे कहबो सुनबिन तो फरकिया में एकदम तोरा अभी तत्पर खड़ा छी। अभी सुनबिन तो किए न सुनबे। दिलीप का फोन लगा।